इदी ख़ोख़ा नू हुरमी मनो कालो। पता मल लग्गा लक्की रई कि निमा गे मेंदरा लक्की रई, कि मल मेंदरा लक्की रई, एंग्है कत्था। एंगा लग्गी। ख़ोख़ा नू हुरमी मनो कालो। हाँ, लेगे ठीक अन्ती। पता मल लग्गा लक्की, लेगे कोड़े अन्ती। हुरमी चीज ऑनलाइन रई, कोड़े कोड़े मेंदरा लक्की रई। हुरमी ती मुन्द एंगन धपी ननके, जरा संगे देरी मंजा केरा। पहें ओन्टा कत्था तो रई कि नीम अंड़सदर इसन ई बग्गे ती एन अख़दर। बस इदिन बाद रआ, इन्ना ता जे टीप रई, यानी इन्ना ता जे मेन्ता रई, अदिन ओरे नना लक्कादन। तो लेगे अन्ती ओरे ननोन। एकासे रअदर नीम, एंगा लग्गा लक्की नीम कोड़े ती कोड़े रआ लक्कादर। लेगे, इन्ना ता टीपन ओरे नना लक्कादन, जमा कुँड़ुख़र होरमारिन मुजरा नन्दन। अरा एन इदिन इन्ने लेखा घोखादरा, इन्ना ता जे कुँड़ुख़ MCQ रई, इदिन ओरे नना लक्कादन। अरा एकासे नीम अख़ा लक्कादर कि CGL Honey, JSSC जे रई, इंटर लेवल की वैकेंसी ओथरा चिचकी रई, इदिन हूँ दौ कुना एरके, अरा जोक इन्ना नेला नू एंग्है हूँ अन्ती सिलेबस की पतलू बरओ कालो वीडियो, इदिन एरके, अरा जे जोक जे आलर रअनर, अदिन, अरे हनी इंटर की जे मेन्ता रई, अदिन हूँ ओन्दरोन। अरा इदिन मेन हनी CG Honey, the inter level की जे एरकन हनी सिलेबस, अदिन एरदन दरा लग्गी कि एंग्है चैनल नू हुरमी वीडियो रई अइय्या नू। ठीक रई? तो अइय्या नू हूँ काला दरा नीम एरा ओंगदर, पहें मेन्ता मला कमचका रई, मला नन्ताचकादन, ख़ोख़ा नू अदिन हूँ मेन्ता नन्ताते कालोन। लेगे अन्ती। बरदत कादत नाम पूरा हनी पुना मेन्ता तरा। ती इन्ना ता हुरमी ती मुन्द मेन्ता जे रई, ईद एन्ने रई। पीसी बेकस गही जमा नामे एन्दरा रई? पीसी बेक जे नामे बातत, शॉर्ट नामे बातत, P and C। तो इया नू आस गही एन्दर नामे रई, पूरा नामे एन्दरा रई, तेंगा ओंगदर, ऑप्शन क, प्रेमचंद बेक, ऑप्शन ख, पोलिकर्प बेक, ऑप्शन ग, पीटर कॉर्प बेक, ऑप्शन घ, एकाद हूँ मल्ला। निके तेंगा ओंगोर, इदी गही उत्तर एन्दरा रई, B, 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 jobless, हुरमी ती मुन्द नू बरचकी रई। लेगे होरमारिन जोहार, मुजरा नन्दन, धैन बअदन। लेगे, तो बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, जे निम्हा बरचकी रई, गोड़ बसी जा काला। तो ईद निम्हा बरचा केरा, हाँ, लेगे ठीक अन्ती। बहुत बढ़िया। अनुज लकड़ा ख। ठीक, सही कत्था तिंकर। पीसी बेकस गही जे नामे रई, पूरा नामे रई, पॉलिकर्प बेक। कोड़े अन्ती। बहुत बढ़िया। इदी गही नीम ओन्दरकर मनीष ST music B। हाँ, ठीक, सही रई। लेकिन पुना मेन्ता तरा कालोत, बहुत बढ़िया दौ ती तिंकादर। इदी गही सही उत्तर रई पॉलिकर्प बेक। ठीक रई? लेगे पुना मेन्ता। इन्नेलन ता पुथी ने टूड़का रअनर तेंगा। इन्नेलन ता पुथी ने टूड़का रअनर तेंगा। ऑप्शन क, निर्मल मिंज, ऑप्शन ख, हरि उराँव, ऑप्शन ग, जस्टिन एक्का, ऑप्शन घ, चौठी उराँव। इन्नेलन ता पुथी ने टूड़का रअनर तेंगा। इन्नेलन ता पुथी ने टूड़का रअनर तेंगा। जॉबलेस A। नामे एन्ने लेखा हिकदर? अच्छा, मला रओ, जॉबलेस मल रओ। विथ जॉब मनो कालो। ठीक, ठीक। हाँ, सही कत्था रई। इदी गही जे रई, इन्नेलन ता पुथी जे रई, इदिन ने टूड़का रअनर, इदिन सै निर्मल मिंजस टूड़कादस। पूजा कुमारी A। बहुत बढ़िया। इदिन इन्नेलन ता पुथी जे रई, अनुज लकड़ा क। हाँ, सही कत्था रई। इन्नेला ता पोथी जे रई, आद टूड़का रअदस निर्मल मिंजस। कोड़े, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। लेकिन ते एरदत पुना मुद्दा। तो इदी गही उत्तरा एरदत निर्मल मिंज। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। लेगे, जे इन्नेला ता पोथी जे रई, आद उपन्यास बअना पहें अइय्या नू खीरी हूँ रई। ठीक रई? तो एन्ने लेखा नाम एरा ओंगदत। अच्छा, लेगे पुना मेन्ता तरा बरदत। कुँड़ुख़ कत्थ बिल्ली, कुँड़ुख़ व्याकरण एका चान नू बरचा? ठीक रई? इदिन तेंगा। लेगे, तेंगा अन्ती दौ पैरी। ठीक, होरमारिन दौ, मुजरा नन्दन, रमेश उराँव। कुँड़ुख़ कत्थ बिल्ली, कुँड़ुख़ व्याकरण एका चान नू बरचा? ऑप्शन क 1947, ऑप्शन ख 1978, ऑप्शन ग 1990, ऑप्शन घ 2005। ठीक रई? एन्ने लेखा कत्था रई अइय्या नू। ठीक रई? तो तेंगा हुरमी ती मुन्द जॉबलेस, मनीष म्यूजिक, अनुज लकड़ा, ईर गे बरचकी रई ऑप्शन ख, 1978 ईस्वी चान नू जे रई कुँड़ुख़ कत्थ बिल्ली व्याकरण बरचकी रई। लेकिन नीम अच्छा नीम कमेंट नना, ई मेन्ता मल्ला अइय्या नू। इदी गही टूड़ुस ने तलदस? 3 का B। हाँ, ठीक रई, एकदम सही कत्था रई। नीम कमेंट ननके तेंगके इदी गही ने टूड़का रअदस, इदी गही टूड़ुस रअदस पीसी बेकस। लगे थे। कोड़े अन्ती? बहुत बढ़िया। ईद बरचकी रई जे कुँड़ुख़ व्याकरण, ई कुँड़ुख़ कत्थ बिल्ली, कुँड़ुख़ व्याकरण ईद बरचकी रई 1978 ईस्वी चान नू। हाँ, ओन्टा कत्था और तेंगदन, इदी ख़ोख़ा नू दिम बरचकी रहचा हनी कुँड़ुख़ हनी कत्थ अइन। पीसी साल्ट मल मनो, पीसी बेक मनो, एन्ने लेखा कत्था मा नी नना, पीसी बेक the मनो, ठीक रई? नामे रई पीसी बेक। अच्छा, लेगे अन्ती कोड़े अन्ती। ते ईद रई हनी ओन्टा कत्था तेंगा लक्कदन ख़ा काला। जे एफ हानस गही टूड़का रहचा, यानी कुँड़ुख़ ग्रामर, त आद जे रहचा, आद अंग्रेजी नू रहचा। अरा इदिन आद हनी, फिर इदी बाद चुरकी डहरे बरचकी रहचा, अहलाद तिर्कीस गही, फिर अदी ख़ोख़ा नू बरचा पीसी बेकस गही, यानी कुँड़ुख़ कत्थ बिल्ली व्याकरण, एन्ने लेखा पास हनी जोक जोक पुथी और कुँड़ुख़ परकला होने लेखा टूड़ियस गुट्ठी। पीसी बेकस एका आ पुथी नी दोहा, इबड़ा सा पुथी जे रई, मुन्द पुथी हनी एफ हानस कुँड़ुख़ ग्रामर, चुरकी डहरे, अरा हनी कुँड़ुख़ कत्थ बिल्ली व्याकरण। इबड़ा सब नी हनी होआदरा दिम, फिर ख़ोख़ा नू 2005 ईस्वी चान नू होरमर हनी कत्था नंजर कि जे नाम जे व्याकरण नामे गुट्ठी ईदत नाम, जे पिंजदत गुट्ठी, जे हनी अबड़ा सब नू एन्दरा सटीक मनो। जो कर जेतना लूरगर आलर रहचर कुँड़ुख़ ता, होरमर 2005 ईस्वी चान नू हनी ट्राइबल इंस्टीट्यूट नू उक्किया दरा 10 रोज गूटी ता मंथन नंजर। दरा अदी ख़ोख़ा नू होरमर घोखचर कि एन्दरा मनो, मनो, मनो। यहाँ तक कि Central Institute of Indian Languages, CIIL ती, मैसूर ती हूँ बरचका रहचर आलर, आर एल लिंगेस बरचका रहचर, आस उक्किया दरा होरमर कत्था गुट्ठी नंजर, दरा ख़ोख़ा नू फिर एम घोखचर कि मला इदी कि सटीक, सटीक, सटीक जे रई, एकदम ठौकम जे कत्था रई व्याकरण नू, ईद एन्ने एन्ने लेखा बक मनो, अरा अदी ख़ोख़ा नू दिम 2005 ईस्वी चान नू कुँड़ुख़ कत्थ अइन बरचा। अरा अदी ख़ोख़ा नू जितना भी पोथी बरआ लक्की, जैसे हनी नारायण भगत सरस गही बरचकी रई हनी इन्नेला ता हनी कत्थ अइन। अन्ने लेखा जे रई अबड़ा सब हूँ जे हनी एरा लक्कदत, इबड़ा सब अदी बेस्ड दिम रई, 2005 ईस्वी चान ता दिम रई। अबड़ा बढ़िया से आर हनी चाजा चाजा जे हनी कत्थ अइन नू जे बक रई अदिन चाजियर दरा ओथरकर अंदरकर। इदिन एरके अरा 2005 ईस्वी चान ता जे भी रई, अदिन हुरमी ती सटीक अरा दौ रई। लेकिन पुना मेन्ता तरा कालोत अन्ती। सै इंद्रजीत उराँवस गही टूड़का पुथी। सै इंद्रजीत उराँवस रअदस, रहचस नम्है मझी नू, आस एका पुथी टूड़का रअदस। तेंगा, आस गही यानी अक्कुन किया चिचका पुथी रई, दौ बिल्ली, पुना ख़ोर, एड़ो, एकाद हूँ मल्ला। तेंगा ओंगदर नीम, एन्दरा मनो? सैंद्रजीत उराँवस गही टूड़का एका पुथी रई, तरा मल बरआ लगी रई। बरचा, 4 का B, jobless, Shiv शंकर, मनीष, ST music, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अरा ई जे पुथी एका चान नू बरचकी रई, इदिन हूँ तेंगा ओंगदर, 1900, 1800, मला, 1986 ईस्वी चान नू। ठीक रई, पूजा कुमारी B, हाँ, ठीक रई। सैंद्रजीत उराँवस गही जे पुथी रई, पुना ख़ोर, इद बरचा। अरा ईस गही टूड़का हनी ओन्टा लीला हूँ रई, ठीक रई, ख़ल्ली अयंग, अदिन हूँ मोधरा अमके, अरा ई जे ख़ल्ली अयंग जे टीप रई, ई जे हुरमित महाबगर टीप रई, अदिन हनी मने आ जे लीला रई, इदिन हूँ एरके, इय्या ती मेन्ता बरो दिम बरो, एकदम मित्ता रई। ई पच्चा परियो ने का बरे नू हनी राँची यूनिवर्सिटी नू जे रई, असन हनी बस्ताना ओरे मंजा हनी कुँड़ुख़ गही, आ बारी ईस हनी कुँड़ुख़ बस्ता लगियस, त ई महाबगर आलस रअदस ईस। एन्ती पुना मेन्ता तरा बरो तकुन। सैंद्रजीत उराँवस गही टूड़का पुथी पुना ख़ोर। कोड़े। लेगे पुना मेन्ता, सै बेचन उराँवस गही कुन्दरना एका चान नू मंजा। तेंगा ओंगदर, ऑप्शन क 1964, ऑप्शन ख 1970, यानी ऑप्शन ग 1980, ऑप्शन घ 1974। तो तेंगा ओंगदर, एका चान नू मंजा, बेचन उराँव, बेचन उराँवस अख़आ लक्कादर, एका जुगुत रअदस? बड़ा धीरे ती बरचा नेलदा पुथी। नेलदा पुथी इग्नेस कुजूर, मला। ई मला जस्टिन। लेगे, 5 गही D, 5 गही D, नेखा बरचा हुरमी ती मुन्द नू, 5 गही जॉबलेस, शिव शंकर, पूजा कुमारी। ठीक, वेरी गुड। तो बहुत बढ़िया रई। तो ई जे हनी मने बेचन उराँवस गही जे कुन्दरना जे रई, 1974 ईस्वी चान नू मंजकी रई। कादे माने जेपी, माने मोधरा होले याद ननके लगे जेपी आंदोलन एका बारी मंजकी चा, नम्है देश, नम्है राजी नू, आ बारी दिम सै बेचनस गही कुन्दरना मंजा। बेचनस रू अबस एका जुगुत तलदस, बेचन उराँवस जे तलदस, आस नेपाल ता रू अबस आदस। ठीक रई? नेपाल ता कुँड़ुख़र हिकनर, आस हनी दी, एरी, ईस गही दी। ठीक रई? तो ईस नेपाल नू रअदस, ईस इनोरवा सुनसरी नू रअदस। इनोरवा 7, इनोरवा दी मला, इनोरवा 7 ता रू अबस तलदस बेचन उराँव, अरा अजगोती दी ईस मंजकादस। ठीक रई। अरा ओन्टा और कत्था रई बेचन उराँवस गही, बेचन उराँवस जे ओन्टा हनी इदा पेपर, न्यूज़पेपर, जे नाम हनी न्यूज़पेपर बचदत मला, समाचार पत्र, कुँड़ुख़ नू समाचार पत्र हूँ ओथरदस, आ कुँड़ुख़ नू समाचार पत्र जे रई, अदिगे नामे रई गोरखा पत्र। ठीक रई, इद बहुत एन ननलख ती दिम, ईस गही बेचन उराँवस गही कुँड़ुख़र मझी नू अजम महाबा मनी काली। ख़र इसन हूँ रअनर पोथी बरआ लक्की रई, अतख़ा उरखा लक्की रई, पहें समाचार पत्र जे रई, जे न्यूज़पेपर जे बआ लक्कदत, अन्ने लेखा अक्कुन एक जिगु हूँ मला उरखा लक्की रई। अरा एन्ने लेखा ओथरू आबोस जे क्रेडिट जे रई, जे अदे महबा जे रई, ईस गही हक रई बेचन उराँवस गही। ख़ने ईस गही कुँड़ुख़र गे मझी नू अजम महबा रई ईस गही, इदिन अख़ा लग ख़दर। लगे, पुना अन्तिम हनी अक्कुन एरोत इदी, 1974 ईस्वी चान नू बेचन उराँवस गही कुन्दुरना मंजकी रई। लगे, पुना मेन्ता तरा, डॉक्टर हरि उराँवस गही पद्दा एका जिला नू रई। ठीक रई? निके तेंगोर, डॉक्टर हरि उराँवस गही पद्दा एका जिला नू रई। ऑप्शन क गोड्डा, ऑप्शन ख सिमडेगा, ऑप्शन ग गुमला, ऑप्शन घ लोहरदगा। ठीक रई? अखो निकिर के अंटसिया मला, डॉक्टर उराँवस गही पद्दा एका जिला नू रई। ऑप्शन क गोड्डा, ऑप्शन ख सिमडेगा, ऑप्शन ग गुमला। बरआ लक्की रई, बरआ लक्की रई, एकदम सही, सही, सही। C, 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 पूजा कुमारी, शिव शंकर, जॉबलेस, ईर गही बरचकी रई। बहुत बढ़िया कि जे हरि उराँवस गही जे पद्दा जे कुन्दरना जे रई, आद हनी गुमला जिला नू मंजकी रई। अनुज लकड़ा ठीक रई, सही रई, गुमला जिला नू। अन्ने लेखा आस गही पद्दा गही नामे एन्दरा रई, टोटो, टोटो बानर, पहें कुँड़ुख़र एन्दरा बानर, टोंटो बानर। इदिन हूँ याद हिके, जो कि जो गुमला लोहरदगा ता आलर रअनर, कुँड़ुख़र रअनर, आर अख़ा लक्कानर टोंटो, टोंटो, टोंटो। पहें एकसन टोंटो हूँ मना ओंगी, टोटो हूँ मना ओंगी। ठीक रई? हिन्दी नू खटवर जे रअनर अदिन टोटो बानर, आ कुँड़ुख़र जे रअनर अदिन टोंटो बानर, टोंटो पद्दा। ठीक रई? इद गुमला ती हेद्दे रई। ठीक रई? गुमला थाना नू बरई टोंटो पद्दा। ठीक रई? ठीक, वेरी गुड। पकरी टोली। ले, कोड़े अन्ती मंजा केरा, 7 का D, 7 नंबर नू एकसन कुन अंड़सका रअदर। कुन तो 6 दी रअदर ना कुन। 7 की D। अरे बाप रे। बड़ा दम पूरा इला भाजका तिंकर चिचका भी 7 की D बरचा केरा, कुछ एथरा केरा। सेंगहातु पद्दा एक टूड़ुस गही पद्दा रई तेंगा। हाँ? लेगे, सेरेंगहातु पद्दा टूड़ुस गही पद्दा रई तेंगा। ई एका टूड़ुस गही पद्दा रई। सेरेंगहातु पद्दा एका टूड़ुस गही पद्दा रई। ठीक रई तेंगा, सेरेंगहातु एका जिला नू बरई, अख़दर? हैं? सेरेंगहातु जे रई, आद गुमला जिला नू बरई, अरा गुमला जिला ती हेद्दे रई। ठीक रई? ई गुमला जिला मुख्यालय ती हूँ हेद्दे रई, सेरेंगहातु पद्दा। ठीक रई? तो एका हनी टूड़ुस गही रई, ऑप्शन क महावीर उराँव, ऑप्शन ख बिमल टोप्पो, ऑप्शन ग पीसी बेक, ऑप्शन घ अहलाद तिर्की। ठीक, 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 ठीक। शिव शंकर, पूजा, रेणुका बेसरा, रेणुका, शिव शंकर, रमेश, लोहरदगा, अहलाद तिर्की। ठीक रई? उर्मी तो बहुत बढ़िया, सेरेंगहातु पद्दा जे रई, आद अहलाद तिर्कीस गही रई, अहलाद तिर्कीस गही रई, अरा अहलाद तिर्कीस कुन्दरा मंजकी रई। सेरेंगहातु जे रई, आद गुमला जिला गे जे मुख्यालय रई, अदी ती हेद्दे रई, लगभग 3 से 4 किलोमीटर एन्ने लेखा मनो एन्ने लेखा। ठीक रई? तो इदिन अख़ा अख़के, एका बड़ा हूँ गुमला ती गेच्छा, लोहरदगा ती गेच्छा रऊ अबर रअनर, आर कालोर होले एरा ओंगदर, ई सेरेंगहातु पद्दा एकत्र ख़क्खरो कालो। ठीक रई, बेड़ो ती कालोर होले सेरेंगहातु ख़क्खरो कालो, तब फिर लोहरदगा बरो। ठीक रई, ने ने रअनर, अख़ा लक्कानर, पुना मेन्ता तरा कालो। ठीक रई, ईद सेरेंगहातु पद्दा एका टूड़ुस गही पद्दा रई, आद रई अहलाद तिर्कीस गही। ठीक रई, ठीक, वेरी गुड। मिनेसोटा, शिकागो नू रअदरा ने बचचका रअनर तेंगा। मिनेसोटा, शिकागो, शिकागो एकसन रई, चिकागो एन्ने लेखा टुटका मनी, चिकागो मनी, शिकागो मनी, पहें आद एकसन रई अमेरिका नू रई। ठीक रई? तो असन ने टुटका ना भाई, ने बचचका रअनर। पूजा कुमारी भी गेच्छा रई। अच्छा, अच्छा, अच्छा। गेच्छा, बग्गे गेच्छा मल्ला। अरे भाई, दसो किलोमीटर रओ होले हेद्दे दिम बातारो। ठीक रई, लोहरदगा ती हेद्दे दिम रई। ठीक रई? ठीक, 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 ठीक। तो, अरे, अक्कुन नेला 10-15 किलोमीटर गेच्छा मला मनी। अच्छा, ठीक है, उत्तरा बरचा केरा। आठवाँ के उत्तर बरचा केरकी रई, उत्तरा बरचा केरकी नेखा रई, जॉबलेस। पूजा कुमारी, शिव शंकर, नीलम उराँव, B, B, B। ठीक, ठीक, ठीक। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ई तो सही कत्था तेंगे, मिनेसोटा जे रई आद हनी शिकागो नू, असन हनी ई जे अमेरिका नू रई, बचू टुडू रअदस डॉक्टर निर्मल मिंजस। ठीक रई। बाकी आलर हनी केरका रअनर विदेश, पहें आर बचा टूड़ा गे मला केरका रअनर, आर नहीं केरका रअनर, कॉन्फ्रेंस नू केरका रअनर, कुद्दा केरका रअनर, लेकिन डॉक्टर निर्मल मिंजस रअदस, आस हनी जे विदेश नू रअदरा, हनी अमेरिका नू रअदरा, बचचका टूड़का रअदस। अदी ती इतरा बरादर अदिंग आस हनी गोस्सनर कॉलेज नू हूँ प्रिंसिपल रहचस। ठीक रई? आर गोस्सनर कॉलेज नू हाई लेवल नू बचताना टूड़ना गे बग्गे क्रेडिट आस गे दिम काली। पहें अदी ती मुन्द ती हूँ बचना टूड़ना मना लगिया। पहें कॉलेज नू एकदम स्थापित नन्ना, यानो बहुत बढ़िया आस गही योगदान मनी। अरा ख़ने इसिन हनी डॉक्टर निर्मल मिंजस गही महबा जे रई, अद कुँड़ुख़र मझी नू अक्का दव मनी काली। ठीक रई? Like, very good. इदरी मिनेसोटा नू ने रहचा दरा बचका रअनर, आद यानी निर्मल मिंजस मिनेसोटा नू रअदरा बचचका रअदस। कोड़े, दव कुना। पुना मेन्ता तरा कालोत। सै बिहारी लकड़स गही टूड़का पुथी एका तली तेंगा। एका पुथी तली तेंगा। हाँ, सै बिहारी लकड़स गही टूड़का पुथी एका तली, एकाद तली मन्ना चाहिए रहचा। अच्छा लगे। कुँड़ुख़ नू टाइप नन्ना नन्ताना बड़ा दिक्कत मनी काली। ऑप्शन क, कुँड़ुख़ बेंजा डंडी। ऑप्शन ख, आदिवासी लड़का आंदोलन। अरा एड़ो, ऑप्शन ग, एड़ो। अरा हनी ऑप्शन घ, एकाद हूँ मल्ला। एकाद बरआ लक्की रई, एकाद बरआ लक्की रई, एरा, एरा, एरा। सै बिहारी लकड़स गही टूड़का पुथी एकाद तली, 9 गा C, Shivshankar Oraon. Very good. अरा, ठीक, ठीक, ठीक। पूजा कुमारी, मोहन उराँव, मनोज लकड़ा जॉबलेस, D मल मनो, C के। कुँड़ुख़ बेंजा डंडी अरा आदिवासी लड़का आंदोलन। ई जे रई इद एकदम हनी, ई बिहारी लकड़स गही टूड़का दिम इद। अख़आ लक्कदर ओन्टा कत्था कि बिहारी लकड़स गही एन्देर सम्मान ख़क्खरकी रई, निके तेंगा ओंगोर? जो माइन जे ख़क्खरकी रई हुरमित बग्गा, माइन एका माइन ख़क्खरकी रई। निके तेंगा। चाड़े से चाड़े कमेंट नना। इदी मेन्ता मल्ला, लेकिन एन्ने मेना लक्कदन। इदिन अख़ना बड़ा अजम, यानी दव रई, मने चाड़ रई, कि ईस गही एन्देर सम्मान ख़क्खरकी रई, बिहारी लकड़स, बिहारी लकड़स गही एका ओहदा, एका माइन ख़क्खरकी रई। लेकिन तेंगा अन्ती, एरा मने मेन्ता मल्ला, पहें एन्ने मेना लक्कदन। तेंगा कमेंट नना से जरा। निकिर मल तेंगा लक्का नोबेल, मला नोबेल पुरस्कार, ई एन्ने लेखा पुरस्कार तो अक्कुन निका एकअम कुँड़ुख़र गे मल ख़क्खरकी रई, नोबेल पुरस्कार मल ख़क्खरकी रई। एकअम, पूजा कुमारी तेंगा लक्की रई साहित्य अकादमी, एकदम सही कत्था नीन तेंगकादर। ई जे, ईस गही जे ख़क्खरकी रई, बिहारी लकड़स गही, इद हुरमी ती माइन, कोहाम माइन जे रई हने, मने साहित्य गही माइन जे रई, अक्कुन कुँड़ुख़र गे नू जो ख़क्खरकी रई हुरमी ती कोहाम माइन, ईद रई, साहित्य अकादमी, कुँड़ुख़ साहित्य सम्मान, मला कुँड़ुख़ साहित्य मला, इद साहित्य सम्मान, साहित्य अकादमी जे रई, आदि आ चिचकी रई कुँड़ुख़ भाखा नू बस्ताना टूड़ना के लिए साहित्य सम्मान दिम ख़क्खरकी रई। इद जोक आलर गे दिम ख़क्खरकी रई। अरा अच्छा, और तेंगा ओंगदर इदी संगे संगे आर ओन्टा मेन्ता मेना लक्कदन, इदी संगे संगे नेका गे ख़क्खरकी रई। और ओन्टा निके, और ओर्तोस गे ख़क्खरकी रई सम्मान। तेंगा ओंगदर? साहित्य सम्मान, साहित्य मतलब साहित्य सम्मान जे रई, साहित्य अकादमी जे रई, आद एन्ने लेखा द ची, एन्ने लेखा साहित्य की क्षेत्र नू जे रई, भारत नू हुरमी ती कोहाँ महबागर जे सम्मान जे चिअना बअना लक्कन हनी, आद रई हनी साहित्य अकादमी जे रई, आद ची, भारत सरकार गे रई, आद ची, त अइय्या नू साहित्य अकादमी सम्मान गे हुरमी ती कोहाँ महबागर रई, एन्ने लेखा बिहारी लकड़स गे ख़क्खरकी रई सम्मान, अरा इदी संगे संगे दिम, ए हनी डॉक्टर निर्मल मिंजस गे हूँ ख़क्खरकी रई। एकदम कोड़े रई। एंड़ झना जे रअनर बिहारी लकड़स, हुरमी ती मुन्द ख़क्खरकी रई 2004 ईस्वी चान नू। अरा इदी ख़ोख़ा नू फिर डॉक्टर निर्मल मिंजस गे हूँ ख़क्खरकी रई साहित्य, यानी साहित्य अकादमी सम्मान। ठीक रई? अक्कुन जला एन्ने लेखा कोहाँ कोहाँ महबागर आलर गे दिम ईद ख़क्खरकी रई। लेकिन कोड़े अन्ती, ई जे नाम बाचकत, ई सै बिहारी लकड़स गही टूड़का जो पुथी रई, कुँड़ुख़ बेंजा डंडी, अरा आदिवासी लड़का आंदोलन। अच्छा, तेंगना चिदन इदिन कत्था हूँ, कुँड़ुख़ बेंजा डंडी जे रई, ईद बरचकी रई 1966 ईस्वी चान नू, अरा आदिवासी लड़का आंदोलन जे रई, ईद बरचकी रई 1998 ईस्वी चान नू बरचकी रई। ठीक रई, इदिन मोधरा अमके दौ कोना बहुत बढ़िया ती नीम तेंगकर नीम, पुना मेन्ता तरा कालोत। एका टूड़ुस फौजी नू रहचस तेंगा। ठीक रई, एका टूड़ुस फौजी रहचस, रहचस। ठीक रई। तो भाई, ई तो बड़ा बढ़िया ती कत्था बरचा केरकी रई कि कुँड़ुख़ नू टूड़ुस बचुर रअनर आर फौजी रहचर। 5 नू 4 नू सर। इदिन दरा भी 5 और 4 नू पूजा कुमारी कमेंट नंजकी रई। बुझुरा पोल्ला लक्कादन। अच्छा, लगे 10 गे जे उत्तरा बरचकी शिव शंकर उराँवस की D, jobless. पूजा कुमारी गे बरा लक्की रई। ठीक, ठीक, ठीक। अनुज लकड़ा। ठीक, ख। हाँ, ठीक रई, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। इदे एन्ने लेखा कत्था बरा लक्की रई। बहुत बढ़िया। तो ई जे रअदस हनी टूड़ुस जे रअदस, ई एका टूड़ुस रअदस? फौजी नू एका टूड़ुस रहचस, हनी बिहारी लकड़स, ठीक रई? बिहारी लकड़स मुन्द नू हनी फौज नू रहचस, आस हनी इदा सैनिक स्कूल नू रहचस असन। फिर अदी ख़ोख़ा नू फिर आस फौजी ती बरचस, जब पद्दा बरचस, आ बेड़ा नू आस हनी मुखिया के चुनाव जितचस, फिर ख़ोख़ा नू हनी जिला परिषद आबो, फिर एन्ने लेखा नन्ते नन्ते विधायक मंजस, मंत्री मंजस, एन्ने लेखा ई बिहारी लकड़स मंजका हूँ रअदस, ठीक रई। तो ई चीज इदिन अख़ा काला कि हनी फौज नू रहचस, ई टूड़ुस रअदस हनी बिहारी लकड़स, बिहारी लकड़ा बाबस जे रअदस, आस हनी फौज नू रहचस। लेकिन कोड़ेन्ती पुना मेन्ता तरा कालोत। एका टूड़ुस भी हनी रहचस, ठीक। भाखा जरिया टूड़का रअनर। यार, टूड़का रअदस मन्ना चाहिए रहचा। ठीक रई। तो भाखा जरिया ने टूड़की रई। ई बग्गे बग्गे हनी मनो। ने टूड़का रअनर। ने टूड़का रअनर। भाखा जरिया ने टूड़का रअनर। तेंगा, ऑप्शन क निर्मल मिंज, ऑप्शन ख हरि उराँव, ऑप्शन ग इंद्रजीत उराँव, ऑप्शन घ पीसी बेक। ठीक है। तेंगा निकिर 11 का B, Hari उराँव। एन्ने लेखा तो कत्था मल मंजकी रई। ठीक रई। और निके तेंगा ओंगदर। 11 का क, निर्मल मिंज। अरे, इसन नीम एन्देर हनी मंजका। भाखा झरिया, भाखा झरिया मल बचचका दे, मतलब, ना मल बरा। अच्छा, लेगे तेंगा चिदा। ई जे भाखा झरिया जे रई, इदिन टूड़ुस तलदस, इंद्रजीत उराँव। इदिन टूड़कादस इंद्रजीत उराँवस दिम टूड़का रअदस। ठीक रई? इदी ग मनो कालो। लेगे ठीक रई अन्ती। इदम गा बादरा इन्ना ता जे ऑनलाइन क्लास रई, इदिन मुंजा लक्कादन। फिर एतवार गे 9:30 बजे नाम ख़क्खरोत। 9:30, 9 बजे ख़क्खरोत, 9:30 मला, 9 बजे नाम ख़क्खरोत। पैरी एतवार गे नाम मनी माख़ा बकी 9 बजे नाम ख़क्खरोत, अरा फिर से पुना तेनोत। ठीक रई, भाखा झरिया जे रई टूड़कादस इंद्रजीत उराँवस इदिन ख़क्खरओ। ठीक रई, होरमर क, क, क बरचकी रई, निर्मल झरिया से टूड़का। ठीक रई। लेगे अन्ती मुंजा लक्कादन एन इदिन, इन्ना ता जे टीप रई, इदिन मुंजा लक्कादन, और एकासे रअदर, तेंगके उठी, फिर से पुना ख़क्खरोत, बादरा इन्ना, इदिन एन क्लासन जे रई, इदिन मुंजा लक्कादन। फिर पुना पुना कत्था उठी मनो, ई बादरा इन्ना ता जे क्लास रई, इदिन मुंजा लक्कादन, होरमारिन धैन बाखदन, लेगे अन्ती।